कैलासवासी कमलाबाई रुपाळे ए मातोश्रीन आज 13 दन वेगे आणि म्हणून तेथी ज्ञानदान आणि अन्नदान। वा। ए ठिकाण आपणे उपस्थित गुरुजन हरिभक्त परायण अनिल महाराज आणि हमारे गुरुजन हरिभक्त परायण नामदेव महाराज आणि रामहरी महाराज आणि हमारे गुरुहरी हरिभक्त परायण गोविंद महाराज। तो साली मेरे पाव दोस्ती कार्यक्रम सुरुवात करू छु। तो छो बेटा आणि एक बेटी दान धर्मेरो येता याडी पूरो करगी आणि जे आज ताई कार्य केले, ओ याडी आशीर्वाद, ओ याडी बापेर पुण्याईती हे कार्य घडे छ। गाऊचु मंगल नाम गजानन, होजो तू परसन पामरेना। पामरेना दान पदर मांडन, विश्वास छ रे मन तारे कना, तारे कना भक्ती, तारे कना मुक्ती, तारे कना भक्ती चारी वस। वस ऊ जगदीश, ऊ विघ्न नाश, केरो जागृत गुरु प्रेमदास। बोलो सेवालाल महाराज की जय। धर्मगुरु रामराव महाराज की जय। गुरु रे प्रेमदासजी महाराज की जय। लाल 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 सेवा लाल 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 राम। ए लाल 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 सेवा लाल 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 रे। लाल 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 सेवा लाल लाल लाल। वा। जेतालाल, बामणालाल, सुकालाल, सुकालाल, हमूलाल, हमूलाल, वारेलाल, रामराव बापू लाल। हा। कोनी का प्रेमदास बापू लाल वेगे संतेरे माई, आपणे समाजेरे माई। ये संत लाल वेगे। लाल वेगे। हा। बोले हीरा कड़ा बाजार में लगी धूल बसाए, लाखों लोग चले गए पारखी ले उठाए। शाबास। पारखी लेवा। हा। पारखी लोक चाय। वा। आणि पारकन लेन चाय, पारकन लेन चाहे। याडी चलेगी। हा। 13 दन वेगे, आंगो सुनो छ, मनप सुनो छ, मनप सुनो छ। या देती दाना वेगे बारे, अब ताणी आई कोनी घरा। अबे ताणी आई, आजेती दन वेगे 12, आजे ताणी आई कोनी याडी घर। आजेती दन वेगे 13। अबे ताणी याडी आई कोनी घर। आई कोनी घर। बेटी बेटा रो परेशान। हा। बेटी रो हरण करण हरण। कर। आजेती दन वेगे 13। बेटी बेटा रो परेशान। येना ओना पुत्र सदान। आजेती दन वेगे बेटी बेटा रो परेशान। वाह। येन ओन पुत्रत जान। शाबास। याडी अबार हमार महाराज के, हा। संत लोक केगे, गुणी लोक केगे, फुलात फुल जायचे। हा। फुलात फुल जायचे, जगामध्ये प्रेम असेल तर यायचे। वाह। ऊ याडी परभाती कीर्तनेम आपण महाराज के, हा। कीर्तनेम महाराज के, क्षणोक्षणी हाती करावा विचार, तरावा पार भवसिंधु। वाह। नाशिवंत देह जाणार सकळ आयुष्य, का तो काळ सावधान। वाह। सावधेर ईच वेळ छ। हा भाई। पुन्हा बार बार छेचा। खास कमाल तमार दोई जणा। एक झटकेती सावध वेगे तर। हाई जे जिंदगी छ, हाई जे जन्म छ, हाई क्षणभंगुर छ, क्षण भंगुर। झाले माई रे दीदो रे वात। हरदम रे दीदो वात, एक दन छ आई मोत। वाह। ध्यानेम लेर छ, आणि मोत एक दन छ। हा। राजा रंक फकीर चलेगे, तरी म्हणून मोत चुकेवाळ छे। चुकेनी महाराज। कोनी का? हा। करतानी आडे परिवार, श्री बाळासाहेब रुप्पा आडे, ST महामंडळ पाथरी डेपो, ड्रायव्हर चालक येन सामू 51 रुपया, बाळासाहेब गोपीनाथ आडे येन सामू शिक्षक लातूर येन सामू 51 रुपया, युवराज गोपीनाथ आडे, ST महामंडळ धारूर डेपो, बीड जिल्हा येन सामू 51 रुपया, बाळासाहेब गोपीनाथ आडे, ST महामंडळ चालक पाथरी डेपो येन सामू 51 रुपया, संजय गोपीनाथ आडे, ST महामंडळ चालक चिपळूण डेपो रत्नागिरी येन सामू 51 रुपया। धन्यवाद, धन्यवाद। कार्यक्रम सुरुवात। उन साथोसाथ विजय अप्पा राठोड, विजया अप्पा राठोड येन 51 रुपया। धन्यवाद। बाळासाहेब गोपीनाथ आडे शिक्षक येन 51 रुपया, कल्याण मित्राम जाधव बीड पोलीस ये हमार भांजे सामूती 51 रुपया, बाळासाहेब गोपीनाथ आडे ST महामंडळ येन 51 रुपया, संजय गोपीनाथ आडे येन 51 रुपया, महादेव शिवाजी आडे वाहतूक ठेकेदार येन 51 रुपया, युवराज जाधव ग्रुप लीडर मांजरा साखर कारखाना, युवराज गोपीनाथ आडे हेट डबल लक मिळेच काई? 1951 रुपया। धन्यवाद। नाम वेगळंच काय म्हणजे? रविकांत शिवाजी आले, एसटी महामंडळ चालक, पाथरी डेपो, परभणी, इसन 51 रुपया। हिरालाल लक्ष्मण आले, स्वर्गवासी, आदिलाबाद, इसन 51 रुपया। धन्यवाद, धन्यवाद। वा। झाले भाई रे नी जो वाता तेरा। अनमोलेरो मळो जीवन, मत समजो लोकनेन। हा बा। पुष्पा होत पण या नरका कुछ न होय। नर ने एक बार करनी किया तो नरका नारायण हो जाए। कना? अब होत नी। सवार परबत। जर हमारे नामदेव माऊली, जसं करिया करणी करे तो सारी उपयोग आव जाय, पशु प्राणी उपयोग आव जाय। परबातीन से नारायण व्हावं सगळं। आणो का? अच्छा। अब मारो या अवघड आहे गोष्ट जरा। अब येनून कट करे आलो, मग सवार ते डोकरीन सोबत लावलो।